फाटी। तार ऊपर बाई मनक्यार कळंक लिदो तो बांडो छे बांडो। ए? ए, नखवाई मारी मारी मुंडेर। तमार कन जण्यार तो हमेन कसे बोलायो तो। जर ताती जमगो यादी डिस्ट्रिक्ट सचिन होता भजन खतम। खतम। बंद। हम माटी माटी। ए, थंपू झोंकर। राठोड जाते मग गंदा बोले भरतनाथ राठोड जाते मग कोणती राठोड आहे राजू? वांद्री। हा, मग अवतार लिदी कच। कतेन लिदी तू अवतार? तू व्यक्ती कत का झिरो पडी की तू झिरो। कसेन? मग ओर जगा प्रोनी मग भजनेन कोनी आयो। काई करेन? मग माणसा तो। कसेन? पण भजनेन कोनी आयो। आता नाचन बोलेवाळा तो कोनी का? मग आता बेशरम का नाही दिसतो कोनी जिंदगी। हा। आता गंडारेच नाही रे। आता मोठो गंडा मुले भजन छोड दिने ते फक्त मार सर्वायचे। हा। फक्त हमार सारू। लोक कळेवाळ कळ जावच। तू बाई ती बना माटी ती पैदा करो तरी मग बना माटी बाई मनक्या पैदा करो। अरे वा वा वा। अपमान लावू छू। ए कबे बना माटी जणी छू मग। तू कतेन जणो छे तू वताड। मग भजन छोडेवाळो छे। हा। मग तमो जोड तारा चिन्ह मन पकडेवाळो छू। शाबास। बेटी छोटी। अरे वा। तमो मारुती पवार, तमो मोठे मोठे भजन करी तो काय बी बोलते हैं दोस्तों। शाबास। पासवाडी तो मोडून लोक। कत्ती लोक पासवाडी। तंबी तोडन तमार तांडे येऊन तोडणी। हो नी। घालत पाक बिचारे की जादा। पुढे पुढे लेकाना शिका सही, अब्दुल शिका सही। शिका, आपण हात वेणू चढीवा। बाई जाई कोणती हमनोन। वाय वा, उठाई नी तोई हम लेन बैठ गए। बराबर, जय महाराज। सामळे मारे उभ्या। हा। जरा, बोल आदिशक्ती मैया की। बोल आदिशक्ती मैया की। बोल कंकाली मैया की। सामळे सज्जनो। हॅलो, हॅलो, हा। मग काही सोचो मोहन। शाबास। आज जागा पर आणि पहिली बार दशरथ राठोड हमारा भजन सामळे आमरोज राऊतकर आणि ह्या सामळे मग काही कोणी कोणी मराठी बोलू। हा। आज सर्वांनी मराठी दिनच बोलू। शाबास। ए कोणी कलागो? एनुर कन गीत वेगळी चिरून भजन भुलागोच कलागो। ओय, बांडो। फाटी। तार ऊपर बाई मनक्यार कळंक लिदो तो बांडो छे बांडो। ए? ए, नखवाई मारी मारी मुंडेर। तमार कन जण्यार तो हमेन कसे बोलायो तो। जर ताती जमगो यादी डिस्ट्रिक्ट सचिन होता भजन खतम। खतम। बंद। हम माटी माटी। ए, थंपू झोंकर। राठोड जाते मग गंदा बोले भरतनाथ राठोड जाते मग कोणती राठोड आहे राजू? आवाज उतार। हा। दशरथ राठोड आगोच एक मराठी जर बोला हा। इनोर तांडे मा दशरथ राठोड यांनी मारा गुरुजी फोन लगाडो मन। हा। सचिन तर भजन इलिया जोर सर। शाबास। आणि के लगाडे जर एक मराठी मत बोलले जमाई मान दे मा। मान लेतो आई गुलबर्गा देखो भला। एक गुलबर्गा नाम लेतो आई गुलबर्गा यात्री टायर छेनी। पाकिस्तान इंडिया छेनी। रे जा छोड। कारण एक मराठी बोलू मग नानक्या छोड मराठी जर बोलू छो। आणि ईद, ईद, ई पहिला जमाने काय, पहिला रे तो। एक छक्का हसतो तो छक्का तर। हा तू आणि बाई मनक्या पैपेटी पाटी नागरी ना वरच पैप छकत। उ पैप नाकती नाकती काय करायचं? चूल एम काय हंगार, देखो ना हंगार ती पैपेटी फेकलाचं। मुंडा गे मुंडीचे फूज आ जाव। पच्चे काय पच्चे काय करे यार? आणि माटी ती माटी चढवतो। हमेन काय कसे नाही छोडे। मारा मुंडे ती कार। मार काला मार तो सुका देखो तो पहिले जाडो वेतो कतरा सुका मले तू। ए मार काला सुका मले छे सारी। नाही आगी ते सांभळो बेटा तम। हा। अरे माटी छे का चाचे को भियाजी गिनाई लोक बेटे समाज भियाजी हो। हा। लारे तांडे। हा वा, तो वाचस्थ नंदन पद्मावती नगरे माई विष्णुरो जन्म दिनो, पार ब्रह्म दिनो। शाबाश। तार हुंड काई बना आदिशक्ती जन्मोची एकलो जन्मोची म्हणी पैठ। ईच। बना आदिशक्ती जन्मोची केदा। लारती। लारती तार बारा ब्रह्म पैदा कीदोची मानू छु तो। लारती जगह तमेर कुण जणाय ते लारती। वेंडो खोपड़ीरो पाणी सारी सुका गो तो तू। हाडकारो माळो वेगो तो आदिशक्ती दर्शन तर हात जोडी पूछो करू। तार दशरथ राठोड आपण गुरुजी पूछ। पूछ। आदिशक्ती बना धरचेर चुटकी मारोची काई। अरे वा, वा, वा। कत्त तार तारासिंग मामा। हा, पुराण खरा होता। हा। पुराण हा खरो काई? खरो काई? कटकट बोले ते, पुढचं पुराण तमार। मार मुंडे ते सारी सुका येतो पण थुका, थुका। ए, ए, केवढी विचार, ए। कहा, कहा रे भजन भोलेनाथ। बाई मनके, बाई मनके, ई बाई मनके नाही। हा, येनो अलगच है ये बाईरो। बाई, बाई अलग छ, तारो अलग छ कोमा। पण हानू छुनी पेला छोड़न दे कुछ। हा। ए काई मन मत मने छेड़ो। सबाई। तमनु काई भांडो। सबाई। तमनु कचरो। आई आपण फुटी गाडी टीप दे। यही। अरे पाटी 10 मेहनत कोई करतो। छोड़ू कोनी तमारो रे दादा। या बोले नहीं रे दादा। बाई धडका मरो तू उठ ना जो कलाव पासवाडी तोड़ दे, वेंडो खोपड़ी कत्त। हाय, कन्ना दिनो तो पासवाडी तू। अरे वा, वा, वा। तो तारे जीवेर लालहाट कदुकले जतो कोनी। हा। तू खाली गप्पच पडो मेरो तो। ओत मधरस तार हात फोड़ी जो, तू फासवाडी दिनो का, फासवाडी कती होची असं बोल। समझ? तारे मधरसी छु, तो शक्ती वणा तरी तार जीवन घड़े लगाने वाला मछु मजा। तू पीछे भी थोड़ा मोटा। तू पीछे भी थोड़ा मोटा। आपण त्यांनी सटकत कोणी एकच। हा। मग लागो आणि दशरथ राठोड आणि गुरुजी बलाय कच जण आहे। हा। आज एक वात तो ईडी आज दिने गावात लोक। सवाई। लोक तो ईडी आज दिने गाव दशरथ आपण गुरुजी ईडी आज म्हणजे तू बोलायला नाम होती। तू आपल्या भजने तो तू बोलायला आहेस का? आणि कोणी कलावो? अरे ये दूसरे कर बातें करो, बात सचिन कर ऐसी बातें मत करो। अरे! हमसे कळ मलेचा। हा, तमार तम जणाव काय, हमें कोण जणावं? हाव नाही। माटीन माटी जणे वाटो तमार बाई मनक्या रे काही तर। काय काम छे आपण आता? हा, तमार तम ठोकलेडू, आपण गप्पे ठेवू। हा, मा तम जणे वार। हा। कत्त पेड़, कत्त। काय हैरान चढे, इंदुर इंदुर चढे, तो आपण रेन काय फायदो छे? असा ते ना काही खादेविये। हा। काही काही किदेविये। सबाई। जणे तो जणे। कत्ते जणे। वो जागा पे निकले काय दुसऱ्या जागा पे निकले? जणे वो कत्ते। हा। खरं वात छे नी। सबाई। तारासिंग मामा पकडायचं। पकडा। करेक्ट भजन जगत जणे तो जणे कत्ते जणे भा। हा। काय जणे जणे काय निकले काय आधे पर मर गए। पण विचार तो चाहिए। दूध ती भरा छोरा होता। एक बात खर के जाऊं भिया, मारोती काई को, हा, अबे भोरनाथ राठोड जातेमच गंडा बोले। शाबास। खूब गंडा गो। हा। भिया, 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 भिया। गंडा गो। कसे? म ओर जगा पर रोनी, म भजनेन कोनी आयो। काई करे? म मार जातो। कसे? पण भजनेन कोनी आयो। अतरा नाचन बोलेवाळो तो कोनी का? म अतरा बेशरम कनाई दिठो कोनी जिंदगीम। हा। अतरा गंडा रचनी रे। अतरा मोटो गंडा मले जे भजन छोड दिने ते फक्त मार सारू वायचो। हा। फक्त हमार सारू। लोक कळेवाळ कळ जावच। मुंबई छू, म दिल्ली छू। म तो छोरी एक नंबर छू। काईच करा आते। जणाईन तयार छे, उंदरू उंदरू जळली तेच काईच करा। काई करे? बाईरो काम छे। हा। आपूचा दूध कधी पळायचं? आणि मग का रेडीमेड लाला तू? हो हे। म तो पेरू छू लेंगा मेंगा रे छोरा, पेरू छू लेंगा मेंगा। म तो पेरू छू लेंगा मेंगा रे छोरा, पेरू छू लेंगा मेंगा। ठीक छे, तू बाईती बना माटीती पैदा करो छे, म बना माटी बाई मनक्या पैदा करो छे। अरे वा, वा, वा। अपमान लावू छू। ए, कबे बना माटी जणी छू म। तू कतेन जणो छे, तू वताड। म भजन छोडेवाळो छे। हा। म तमो जोड तारा छे, म मन पकडेवाळो छू। शाबास। माटी जणेच कत्ते, पीठ कत खादेवी, असा ते वेला काई खादेवी। अरे वा, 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 जागा कत्ते निकळे छो। खरं, आणि तू बी कत हसत रे लार। दूध कत्ती परायवे। हा, तारो बी तू बी जणन मन वताडणो, ई बी जणन मन वताडणो। मार लोगू मत आओ देखो। मा बाईती बेटा जाणी छू रे। मा बाई बेटा जाणी छू रे। अरे सोना। भक्ती नामेर बाई छू, दुनियार वेवरे या मार दी बेटे बेटा छ, और माटी छेनी, बना माटीरो पैदा कीदी छू, धका। शाबाश। हा, और साथ साथ हनु चुरान बोल सचिन करके ना, ये करे तो नहीं करे तो। तमने साड़ करे तो काई भी बोलते हिंडो छो। हा। तमने मारुति पवार, तमने मोटे मोटे भजन करे तो काई भी बोलते हिंडो छो। शाबाश। पासवाड़ी तो मुड़ंती लोग। कत्ती लोग पासवाड़ी। तम भी तोड़न तमार तांडे हिंदू तोड़नी। कोनी? घालत पाक बिचारे के ज्यादा। पुढे पुढे लेकर शिका सही, अब्दुल शिका सही। शिका आपण हात वेणू चढली देतो। म तो जाऊ छू बाई मोले मारे, सपना मारे, छोले मा। म तो जाऊ छू बाई मोले मा। ए, म नाराज छू। म म नारद वेन जणो छू तो मानूनी। शाबास। अरे म ब्रह्म छू, 14 मानस पुत्रेन जन्म दिनो छू। अंगिरा, भृगु, वसिष्ठ, पुलह, स्तोत्री, कर्दम, मरीची येन जन्म दिनो तो म मानेवाळो छू। शाबास। आणि माटीती कूं पैदा कीदो, चौ जागा तोस विये। हा। दूध कत्ती पिराई विये, पिराई विये, जना मोट विये वो। शाबास, तम जणेना तमार पेट बार वो विये। कुण कुण कीदे विये, ओ मनक्यार नाम विये। अनु कूं पेट, अनु ये गलत बात नहीं करो। जय राम अनु सर। अनु तो काई भी बोले रे। अनु तो काई भी बोले रे। मा जाऊ तू रे। हा, हा। भक्ती नामेर बाई छू। जना माटी मार दीगुड बेटा छू, यानी ज्ञान यानी वेरेल्या, ज्ञान यानी वेरेल्या। कुसोदा मरे तो जनम। ए सोनू। हा। ए बाई, बाई, ए बाई नाही छे। ओ बाई अलग छे रे। हा, बाई, बाई, S by छे। शाबाश। ए, राठोड जात, म तारा मर जातो भेला बाई कोनी घोरत ना। म मर जातो पण झगडा आहे तो कोनी। कशे? जिंदगी मात्र गंडा मेरो छे। हा, हा। वो काई को कुण हांगी कन के कोनी उतना। वांदी हम तो कना बिटो नहीं। याडी वांदी। ए, इगो असो काम छे। हा। वांदर रमाड तेरे भजन बोले ना होतो वांदर रमाड। हा। बस कोण चढला की काय तो। तीक, तीक, तीक। वेंडो खोपडीरो मुणा कुण छे देख पहिले। शाबाश। अन काई भी बोल रो, काई। हा? सोडू कोनी रे देख रे तोरा। आजी मार तोन कूछू सामळ, दुसरा अवतार नंदनी छे, नीपड़ा महाराज मारो बाप छे, अरे देवी अडी छे, शैलक्षण पटणे मारो जन्म छे, जन्म। आत वेगी, एवढी भक्ती नगर बाई ज्ञानी आणि एवढं बना माटी दी बेटा छो बना माटी। द्राविड देशे मेरो जन्म रा, थोडा दन महाराष्ट्र माई। अच्छा, हा। द्राविड देशे मेरो जन्म रा, थोडा दन महाराष्ट्र माई, दक्षिण दिकेर माई। आना होता भगवान आव कुमार राजा कोण बाई कत जावच कत। हा, और साथो साथ एक घरेरो सोनू राठोड 100 रुपया देरो छे। अना तेजभाई टांडेरो चंद्र चव्हाण। ते शेवटार मार्च। पुढे शिवानी, नंदिनी, वैष्णवी, ब्राह्मणी, दक्षिणी, आर्या, मोहिनी, भद्रानी, गुती, पार्वती। हा। ते शेवटार मार खाली पूछेर काम छे, उनके रो काम छे। आणि छाया नाही तो मा आदिशक्ती वेन येती लावूचो। मग ये काई केगे छे, बना माटीर बाई तयार छे प्रेम, ये केगे जणू भक्ती नामेर बाई छू, बना धणेर ती बेटा जन्मेली छू, म केरी छू। अरे बना बाई कते जणे, इंदुर म पूछरो छू, गलत छे काई? हा? बचन पकड़े जायचं? बराबर पकड़, मामाजी, हा? का मार्गदर्शन तर पूछे शिवायडी, नंदनी, वैष्णवी, ब्राह्मणी, दक्षिणी, आर्या, मोहिनी, भद्रा, निगुती, पार्वती। दशावतार मग। एर माटीर केरो काम छे, मग पुस्ती जाय वाळो। अगर वो काई को बना माटीर तू जण के, ना बना माटीर म भक्ती नामेर बाई छू, ज्ञान योरे के मार दीगड़ बेटा छे, बना माटीर जण भूक लावता म्हणजे बताओ। बना माटीर मार दीगड़ बेटा छे, तो बाई मनक्यान छोड़ देणू कत्ती लावच, मारो भजन अतरू पोच, मारो भजन अतरू पोच। आता